टीवी का सबसे बड़हन रियलिटी शो बिग बॉस 18 का आगाज अब बस कुछ ही वक्त में होखे वाला बाटे। अब यही बीच कंटेस्टेंट की लिस्ट के लेके कयास का सिलसिला जारी बाटे। सलमान खान होस्टेड रियलिटी शो बिग बॉस से जुड़ी खबर देवे वाला प्लेटफॉर्म द खबरी अपने सोशल मीडिया प्लेटफॉर्म के जरिए बतौलस है कि कुंडली भाग्य में करण लूथरा का किरदार निभा चुके एक्टर धीरज धूपर का शो में लगभग आई कन्फर्म बाटे। अब बहुत से फैंस की जेहन में ई सवाल आवता कि अगर धीरज धूपर बिग बॉस में आई हैं तो उनका करंट शो का हुई। जी हाँ, धीरज धूपर अबहिन रब से है दुआ नाम के एगो शो करतना, लेकिन रिपोर्ट के मुताबिक ई शो बहुत जल्दी बंद हो जाई। यानी धीरज के एगो शो से दूसरे शो में कदम रखने में कोनो खास दिक्कत ना आई। आपके बता दी कि सलमान खान का रियलिटी शो बिग बॉस 18 सितंबर में शुरू हुई। अभी तक कई सेलिब्रिटीज के नाम शो खातिर आ चुकल बाटे। पिछले दिन खबर आयल रहल कि स्त्री में सरकटा का किरदार निभा चुकल एक्टर सुनील कुमार के भी इस शो में अप्रोच कल गई बाटे। एकरे अलावा राउंड टू हेल के जैन सैफी और सीरियल रिश्ता का कहलाता है का हिस्सा रह चुकल मोहसिन खान के भी मेकर्स अप्रोच कइले बाना। यूट्यूबर हर्ष बेनीवाल के भी शो में लिहले का कोशिश मेकर्स करताना। एकरे अलावा कई गो ऐसन सेलिब्रिटीज बाना जवन शो में आवे खातिर इनकार कर दिया। ए लिस्ट में वायरल भइल धर्मगुरु श्री अनिरुद्धाचार्य जी महाराज का भी नाम शामिल बाटे। अब बिग बॉस 18 में मेकर्स का कुछ नया करे वाला बाना, ए पर सबका नजर बाटे। ये अपडेट पर आपका का कहे के बा कमेंट कर हमके जरूर बताई। बाकी अपडेट के लिए देखत रही एबीपी भोजपुरिया।